Baik, baik. Kita parti tinggi. Berarti diri sebelum bangga. Baik dekat. Bangga ibu ya. Bangga naik. Kita makan le. Bangga le. Kita makan le. Wakia le. Kita makan le. BJP आगे दिया अपने मुसलमान सबो BJP आगे दिया अपने मुसलमान सबो बुआक रखे सर रामपुरा बाजारो ऐसा जॉइनिंग प्रोग्राम ते प्रमोट हो बीजेपी ते आईपीएफ की बदल या करे अनेक फैमिली तिनी ती प्रमोट हो जॉइन खालायबायखा এবং বড় পয়েন্ট তিনি ইপ্রামত হাও ফাইনা নাং দফানি যে কেসে কেরেং ও জুংরাল থেকে মুখ টংনানি লামা বরক একমাত্র থানসা বুবাগ্রানি যে থানসানি মারি আরো নুগু হয়েছে বিনি বাগै বড় কোনো দাবি কোনো নগ মাননানি চাকরি মাননানি নো ডিমান্ড একটানো বরং নাহারমো থানসানি মারিনি লামনি বিসিংতি হিমবাই গ্রেটার ত্রিপুরালেন্ড মাননানি आई मांगो तिनी फाइ बरक लामजाक सकबायगे एबा फाइगा जों बरनो लामजाक सकनान बागै दंगो जोंनि बरम गोनां इएम मोजां सुहेल देबबर्मा बरम गोनां एमडिसि मोजां रबीन्द्र देबबर्मा महिला नेत्री स्वप्ना देबबर्मा सह जोंनि अरनि लोकाल जत आदंग तिनी अर उपस्थित दंगो एबं फाइनाय जोंनि ताकुक तै बुकुक संनो जों खाबाय खुबबाय तिनी लामजाक सकबाय हामबाय।